एला सब करथे भौजी ह। हम एक दिन वीडियो देखे रहे हो, भाभी ह ना बहुत सारा शूट करके लाए रहिसे, कहाँ ले एकदम दिन भर वो भैया डिलीट कर दे। बोली छत्तीसगढ़ महतारी की। का बोलना समझ नहीं आते। राजन भैया के यहाँ वो गोल्डन प्ले बटन देखे हो ना, वो देख के हड़बड़ासी आ गए। का बोलना, पूरा याद करके पीछे याद करके आओ, लेकिन यहाँ भुला दो इसे लगा थे। मतलब उसका एक वीडियो देखी तो वो गाड़ी भी थी, ताकि बोला भी से कि वो लेके नहीं यहाँ, एक वो जम्मू जम्मू से के, वो सुबह का हंसरा भाई, सिर्फ उसमें भर के वो लेकर भी इसके कि कंडीशन ऐसे कुछ होइसे कि नहीं आ पाइसे। तो ऐसे ब्लॉग ऐसे मनोरंजन टाइप से इसे। भैया, आपसे एक सवाल पूछना रहिसे, आपके ब्लॉग देखथन हमन ना, तो आप बोलथो 27,000 खर्चा होगे, 70,000 खर्चा होगे, तो ये सब यूट्यूब के पैसा रथे कि जेब से भी जाथे भैया? वो ना 27,000, 70,000, जितना शादी में खर्चा होएगा, वो धीरे धीरे काउंट होही, वो लास्ट में जो कितना खर्चा होगा शादी में। यूट्यूब से कितना पैसा मिलथे, जब उतना अपन खर्चा करना। यार, मैं उतना मारी ऊपर बोरिंग बना लेकिन सब चिल्ला रहे हैं। आओ, अभी भाई है ये रे, तन्नू वर्मा ब्लॉग। भाई अभी खिलेश भैया के घर गे रहिसे, तो रूम के वीडियो बना रहिसे, तो मैं देखे हूँ चार पांच ठीक बोरी पैसा का दी। ये सही नहीं थी। और ये तो बोली तो है, मतलब पैसा पूरा भरा है ये करके। अच्छा, चलो, चलो, तबे बहुत बहुत धन्यवाद भैया। बस ये छत्तीसगढ़िया चैनल के नाम है, छत्तीसगढ़िया। चैनल के नाम छत्तीसगढ़िया है और छत्तीसगढ़िया 2.0 दोनों है। और इसमें मैं दूसर दूसर के चैनल में जाके अपन प्रमोशन करता हूँ बस। और जेन मोर प्रमोशन करथे अपन चैनल में, ओकर चैनल ला मैं कहता हूँ सबके सब सब्सक्राइब करो सट ले, और एकर चैनल के घंटा दबा दो फट ले, ताकि आप मन ला एक से एक सुंदर सुंदर व्लॉग मिले और बर्थडे में मिले ना मन ह। और ये मन पहले खा बोज के बैठे रहिसे, त मैं आया हूँ, तो फिर बाद मैं खाए बोजे हूँ। ठीक है, काय हमन छत्तीसगढ़ी आदमी ना खाए पिए में कमी नहीं करन। ठीक है, हमन तो बस आथन कि कैसे काम खत्म करना है, कते खाए पिए के सामान ला खत्म करना है, हमन वही टारगेट लेके आथन। तो भैया बहुत अच्छा, मतलब कॉमेडी भी बनावत रहिस ना भैया, पहले कॉमेडी वीडियो बनावत। अभी भी बनात हूँ। अभी भी बनात। छत्तीसगढ़िया 2.0 में काली को राही मोर लव लेटर। अरे बाप रे, जबरदस्त भैया के। सब्सक्राइब करो भैया के चैनल ला सट ले, ताकि आप मन ला भैया के वीडियो मिली फट ले, और आप मन के टाइम पास हो जाए बढ़िया घर में अच्छा अच्छा। और मेनली ब्लॉग बस बनाथो ना? रीना देवांगन। रीना देवांगन। रीना देवांगन तोर नाम है जी? नहीं, नहीं, मोर वाइफ के चैनल है रे। बताओ यार, आदमी मन सब जगह कब्जा करे पड़त है यार, जेकर चैनल है ओला चलान दो। वो का है ना, अभी एक वो मिलिसे कि मतलब महिला मन के नाम रहिथे ना, तो ज्यादा सब्सक्राइबर मिलत है, एक रीना देवांगन करके नाम रख दे। अच्छा, उसे हंसते हैं। कितना साजिश करते हैं आदमी, देखो। कितना साजिश करते हैं आदमी। मतलब देखो दिमाग, लड़की चैनल है तो जल्दी सब्सक्राइबर मिली। भैया के साथ आप समझ गए। महूँ जात हूँ, बिहाव करूँ, मोर डौकी के नाम से चैनल बनाऊँ तहन। तो संगवारी, ऐसे कोई बात नहीं है, मजाक रहिसे, छोटे से मजाक रहिसे। देखो, देखो, भैया और भाभी के झगड़ा अभी यहीं पास। लाइव देखो। व्यू बाढ़थे त झगड़ा वाला वीडियो बनाथे, ओकरो बर तो नहीं रहा। मेंशन करहूँ एमा झगड़ा। पहली वासु पटेल सीजी ब्लॉग रहिसे, अब वैशाली सीजी ब्लॉग कर रहे हैं। अब की महिला मन के चैनल ला ज्यादा सब्सक्राइब कर दे। तो चेंज कर दे यार, तब से रीच थोड़ा बढ़ गया हुआ है, अभी सब्सक्राइबर थोड़ा ज्यादा आथे। कुछ दिन बाद हम चेंज करके देखो। तो चलो, आज के ये जो मीटअप हवय, ओला आगे बढ़ाते हुए आप सब ला पहले बता देत हूँ, आज बर्थडे सेलिब्रेशन हवय रिया बेबी के। ओती देख सकते हो आप मन, हाय करो बेबी एक बार, हाय कर दो, हाय। एकर बर्थडे तो सब जन एक बार हैप्पी बर्थडे। Happy birthday. जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो। ये हमर तरफ आवत हे, धीरे धीरे कदम बढ़ावत हे। अब भैया मोर जग आवत हे, तो मोर फॉलोअर बढ़ी अइसे लागत हे। तो चलो। अरे भैया और भाभी है, तो भाभी को बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। भाभी के बीच के जो ताना खींची होथे, जो मया होथे, वो सब चीज ला आप हमर बीच लेके ला हो और आपके चैनल ला छत्तीसगढ़ में इतना जल्दी रीच मिलिसे, बहुत ज्यादा। अरे भाई गजब फुकवा रहे। बस आप ही मन देख के शुरुआत करें। मैं फुकवा थड़वा रहिस हों, खास रे भैया, एकदम सरसर सरसर चलत रहिस ना। हाँ, तो आपसे भी एक्सपीरियंस जानना चाहबो। यूनिक क्रिएटिविटी ला हो यूट्यूब में, जेला बहुत ज्यादा पसंद करी छत्तीसगढ़ के लोगन मन ह। तो आपके दिमाग में ये सोच कैसे आइसे कि देवर भाभी के जो मया दुलार होथे, जो खींचातानी होथे, वोला यूट्यूब में शेयर करना चाहिए? और कभी भी हमन कुछ भी सोचथन यूट्यूब में, कुछ क्रिएटर बने के बारे में कुछ सोचथन ना कि ये वीडियो डालबो तो चलही ते नहीं चले करके, तो एके बार में हमर दिमाग में आ जाथे, इसने बनाहूँ कहाँ चलही यार, जब वाइफ हस्बैंड वाला देखथे, त मैं हा भाभी सन बना के डालहूँ त कहाँ चलही, ऐसे सोचथन हमन। कभी भी कुछ भी वीडियो बनाना रहथे तो एकदम मतलब ओला डाले के ना, पहले सोच डरथन, ये कहाँ चलही भैया, इसने नहीं चले, ऐसे कहिके। लेकिन भाई बहुत मेहनत करिस हे। ठीक लाए जाए, ठीक है, मतलब भाभी और भाई के शादी लगभग 6 महीना हो गया, ठीक है। तो और मतलब यूट्यूब चैनल स्टार्ट करे जो है 4 महीना होथे, तो मोर तो शादी हो चुकी है, ठीक है। तो भाभी आए रहिस हे, भाभी ले एक दिन पूछेंव कि इकर वीडियो मतलब देखता। हमारी मतलब जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं रिया ब्लॉगर से हूँ, तो मैं चुपचाप, चुपचाप, चुपचाप। बट जैसे एक जना है ना, टिल्डा है, यहाँ पहुँचे, सिमगा, ओकर बाद यहाँ तक कुछ न कुछ, कुछ न कुछ मंच दे दे, तो अपन हंसते, हंसते, इन शॉर्ट कहा थे, पचर्रा आदमी है। तो सबो झन ला जय जोहार, छोटे मन ला भी प्रणाम और बड़े मन ला भी प्रणाम। और मैं हाँ छोटे से क्रिएटर और छत्तीसगढ़ के भी 5000 सब्सक्राइबर है नवा चैनल में। जैसे यहाँ आए हो ना तो बिचारी हो रही थी, शकल देख के समझ गई से मन में हदराए खाए बर आए, आज सबसे पहले प्लेट पकड़ा दी, मैं पहले खाऊं तब आके मैं बोले, है ना। और चार्जिंग चढ़ाना जरूरी है ना यार। और मैं बताता हूँ कि ना, अभी कौन भैया गलती है जी, मासूम भैया गलती है। ये आदमी यार एकदम छत्तीसगढ़िया आदमी खाए बजे बार देखो कैसे अगवाए थे। ले ले, मोर बारे बोला थे, शादी हाँ, किया ना? ले ले यार। तो कहे थे कि ना जैसे सब झन ला मोटिवेट करथे दीपक भैया, ये कुछ नहीं करे, एला सब करथे भौजी है। अब मोटिवेट नहीं करे, सीधा सुनाथे। एकर ले बात है, तेला मैं सुनता हूँ। हम एक दिन वीडियो लेके रहे हो, भाभी है ना बहुत सारा शूट करके ला रही से, कहाँ ले एकदम दिन भर वो भैया डिलीट कर दे। एला खाना नहीं मिलेगी 2 दिन। एला खाना नहीं दे रही 2 दिन। मैं जाना चाहूँ, एकदम एकर मुंह इतना बड़े रहा है, बोल खाना नहीं दी, ये वो भाभी लोग फोन लगा, वो मारे पड़ा थे, मैं ठीक है, तुम झगड़े करो। ऑली पवार दी पाजी ओए, ऐसे किसे हो बस, ठीक है, अभी वो कम चार्जिंग है, जब चार्जिंग चलथे तो अच्छा से निकलथे वो। भाई, ये इतने चाबू, ज्यादा नहीं चाबू, सब बोर हो जाओ ओकर बाद में। ठीक है, कहाँ है बात? लेकिन आप भी स्टेज में रहो, आपके स्टेज में रहे से रौनक बरकरार रही ना भैया, सही कहा तो ना? आप एक ऐसे क्रिएटर हो जे सबके चेहरा में स्माइल ला देते हो। और आपके वीडियो मैं कब से देखत रहे हूँ, आप लोग बताना चाहूँ, जब 98 रुपये के 2 GB आया ना रिचार्ज, तब के देखत हूँ भैया मैं आपके वीडियो। ये साफ लबारी मारा संगवारी हो, जब जियो आइस ओकर बाद तो मैं चालू करे, तो कैसे 98? नहीं, नहीं, नहीं। नहीं है ना, अगर वो टाइम ना यूट्यूब में ज्यादा झन जानत नहीं रहिस हे। जब 98 रुपए के 2 GB के रिचार्ज है ना भैया, तब के जानत रहे। अगर जियो आ भी गे रहिस होही, तब मैं आप ला बताना चाहूँ कि मैं आज तक जियो के सिम यूज नहीं करे हूँ, आज तक नहीं करे हूँ, अभी भी नहीं करत हूँ। बहुत बहुत बधाई, अंबानी के नुकसान कर दे बहुत बड़े। तोर बात अदानी सुनत हो। अउ आप कॉमेडी ला छोड़े हो ना, ओकर बाद बहुत झन क्रिएटर के बहुत फायदा हो हे। लेकिन ब्लॉगिंग करत हो तो हमर मन के घाटा नहीं कर दो ना, है नहीं अखिलेश भैया? बता, कॉमेडी छोड़िस हे, क्रिएटर मन के फायदा होइस कॉमेडी क्रिएटर के, अब ब्लॉगिंग में आगे तो हमर घाटा भी हो सकथे ना। वो सबसे बड़े घाटा के, वो सबसे बड़े घाटा। जाने मैं वीडियो चलते 2 साल शूटिंग कर, आज तक नहीं गई। हमारा आधा वीडियो हो गया, घर में रखा है, कैसे नहीं करे? अब वो जितना भी वीडियो नहीं करो, वो पीछे दिखे के कारण नहीं दिखे। ये पूरे लोग बात ला सुनते हैं और कॉपी करते हैं।